अनेक अनेक धन्यवाद परे दाबुगाम निर्वाचन मंडल आम विधायक प्रार्थी श्रीयुक्त मनोहर रंधारी महोदय को अनुरोध रहिबो दुई पदाजी अभिभाषण आले मुई दबी আছে আমার জন আইলা আছে আমার ওড়িশার निर्माता ओडिशार भाग्यविधाता ओडिशार जे मुख्यमंत्री तार भी अतक जेमति कि हमें भूख लागला में ओबे देलु अछि सब लोग वोटर दुई दुटा हाथ में करी हमें खैबा नवीन पटनायक दुई दुटा हाथ आय बोले फत बोले मिसा ए बोले मिसा नवीन पटनायक नवीन पटनायक नवीन पटनायक संख्या सीमा ओबरला मोटर मामन के कायदा बोलो भूख लागला कर लागसी ओके देले उलुली मिसा ना देबे उलुली पूरा हाथ मुठा ठकबार আছে नवीन पटनायक संख्या सीमा ओबर कि नेला ओबर जानलो जे नवीन आगे जनकी ओडिसा रा 4.5 कोटी जनमानस नेता प्रिय मुख्यमंत्री नवीन पटनायक महोदय कुमार नमस्कार 5T रो जे रला हमर अध्यक्ष तथा नवीन ओडिसा रो नूतन विद्यार्थी 5T रो जे कि अछंती विके पाटिल महोदय एवं हमर एमपी प्रार्थी हमर प्रदीप माझी एमएलए प्रार्थी जोरिगा हमर रमेश माझी हमर मानस मानगामी चंद्रशेखर माझी नवीना नायक एवं हमर कौशल्य प्रधानी को आरंभ करिकरी अनेक नेता नेत्री माने अछंती मां बाबा माने अछंती मीडिया बंधु अछंती सबको मोर तरफरु नमस्कार एवं जुहार। ये नवीन पटनायक सरकार नवीन ओडिसा सरकार शंखचिन्ह सरकार रो आवाज दिल्ली जाए चालसी ये हमर विकास करता निष्पत्ति नेला আছে पिला जन्म ना हला ताने मरला पते योजना ये नवीन पटनायक सरकार संचित सरकार गठन करला ताके घरे घरे पहुंचाई करी ये हमर नवरंगपुर लोकसभा निर्वाचन मंडल ताने एमपी को जे संचिने एमएलए मन के संचिने देई करी जितेबार আছে काटा कते जितेबार আছে तार कारण हला नवीन पटनायक रो कथा कम काम बेसी नवीन पटनायक रो कथा कम काम बेसी आजी तका मां माता मन के मुई कहबी আছে जेते बेले 5000 टका ममता योजना रला पिला टकी सुंदर सुंदर जन मैतर लाई आउरी एबे 10000 टका नवीन पटनायक करला आउरी सुंदर भाई आउरी मोटा मोटा आरी गोरा गोरा नाक नुका गोजे आई करी एबे जन्म एबे कते सुंदर कथा ए प्रकार सरकार ए प्रकार लोग के हमें पासरले हमें निजे निजे के पासरला परा कांग्रेस वाला बीजेपी वाला किछि नाही सबु सरी गेला दोसरा मासे कांग्रेस बीजेपी रो चुचाई चढ़वा আছে किछि नियादी समन करो ये बीजेपी वाला खाली भाषण का हमको भाषण नहीं हमको राशन चाहिए हमारे काम चाहिए हमको विकास चाहिए ना भाषण दरकार नहीं कांग्रेस वाला तो मुई सब बेला कोवाई टूटा गछ हे गेला बे तार गछे डाल लिए कि पत्थर नहीं आए आइले के ठिया है हमके चाहिए ना मिले कि वोट ना मिले कांग्रेस के वोट देवर बोले पानी ताने पकेला परा हैसी इटा के हमें चिंता करिकरी ई कांग्रेस बीजेपी रो जन प्रकार आज बीजेपी सरकार केंद्र में रहले मिसा हमके ना देले मिसा नवीन पटनायक कहला जे पर्यंत मुई आसी मोर लोग के भूखे सोइबा ना दे मोर लोग के लुकु करी रखबी बोली करी योजना ऊपर योजना मां माता मन बाबा भाई मन जनकी एसएससी मां मन के 10 लाख पर्यंत बिना कलंतर ताने देसी আছে प्रत्येक हमर एसएससी मां मन के 1000 टका लगा साड़ी केन बके जम देला ई 10 लाख के 1000 साड़ी देबाटा कांग्रेस की बा बीजेपी लोग आइले समन काटी लेबा तनु आटा के जकी करी हमर नवीन बाबू के हमें रखबार আছে संचित के रखबार আছে तनु मां माता भाई बोन मन युवक मन के जन की बीजेपी सरकार कइला हमें चाकरी ऊपर देबो गोटे दिन मिसा गोटे बिहारे चाकरी ना देला सिटा करके जवाब हमें बीजेपी वाला के काहे आइले प्रचार करते काहे करला ना तमे काहे करला बोल के कहबा के पड़सी से बलिया मां माता मन बाबा भाई मन हमर नवीन बाबू सरकार हेबा के आजी दका जा हेले मिसा
जनटा की कांग्रेस सरकार हमके दुर्बल कर देला मुंडो टेकी करी ई मां माटी मनीषर मर्यादा रखबा पई जो योजना करला आज मोर मां माता माने भाई माने युवक बंधु माने मुंडो टेकी चालू আছে सम्मान सह जाईगिरी हमें रास्ता रे के कोन लगे देखु আছে जाईगिरी आइबु আছে ए बलिया सरकार तो का गोटे कथा मुई गोटे कथा कहि दे पिला मन जन आश्रम तान रले से कांग्रेस सरकार सेतबळे विसा मुख्यमंत्री रला सेतबळे विसा एमएलएमपी रला सेतबळे काय बोलतरला आश्रम जीवन बड़ इन मान डाली पानी सब दिन बोले डाली पानी आका मिलतरला आज दिन आश्रम स्कूल रे आलोचना आश्रम जीवन बड़ सन मान खाइबा को भल मिलुचे सब दिन देउचंती हम प्रिय नवीन छाती रचंती पांडियान ए कथा चलला आगे এই কথা চললা এ নবীন পটনায়ক সরকার আইবাকে আমার ভিতরে হস ফুটলা আমার ভিতরে ছাতি ফুলাইগিরি চালু হচ্ছে কার লাগে জীবাকে নাই পড়ছিছে এ বলিয়া সরকার কেবে নাই বলে এটা তো জীবালক বললু মরি গলা পরে হরিশ্চন্দ্র যোজনা মরি গলা পরে 3000 টাকা নবীন পটনায়ক জন দেলা দেবাকে জমরাদা লাগা চড়তে মরলা লোক গলা সে তো ভোট দিবার নিয়ে যে মরলা লোক তো ভোট দেবার নিয়ে কিন্তু নবীন পটনায়ক আইলকে জন যেতବେଳେ 3000 দেলা সব পড়েবা কাজে আই তাকে পচারলা জমরাজা তুই আজি আইলিস আইবা জনকে কোনটি তুই জনম হইবিস বলবা সে মরলা লোক বিসা বলছিছে জন তারে নবীন পটনায়ক আছে মুখে মরলা লোক 3000 দেলা আই তুই জনম হইবি বলছিছে এ বড়িয়া কথা এ বড়িয়া মুখ্যমন্ত্রী সারা ভারত বর্ষরে নাই মিলে এক নম্বর মুখ্যমন্ত্রী আমার যেমতি কি রুটি কপড়া মকান जंत की मां माटी मनीष ये तीनटा जिनिस के जनता करला আছে তেণু আমি জীবন দেবা সময় আইলা আমি আমার তাঙ্গর ঋণ আমকে যেতি পসি আছে মোর পরিবার বললা সারা ওড়িশা কে সে বলিয়া লোক গোটে ড্রেস তানে গোটে চপ্পল তানে এ বলিয়া মুখ্যমন্ত্রী না মিলে তেণু তার ঋণ আমি এবে সবচিন্তার ভোট দেইগিরি আমি জিতেলা করছি এবং যে মানে কাংগ্রেস বিজেপির জন্য জিবাই সেমনকে আমি প্রচারবাদ করছি এ বিজেপি সরকার আইলে মা মাতা মনে রাখা এমন সব ডোড়ু মনাই এমন সব ডোড়বাই এনে তেনে কথা কইবাই বিরোধের কথা কইবাই এ মুখ্যমন্ত্রী রলে আগামী দিনে আমরি নবরঙ্গপুর জেলার বিকাশ আমরি আজকে যাইছি জলসেচন বিকাশ যেমতি কি আমার রাস্তার বিকাশ আমার কি ব্রিজর বিকাশ এতকি যোজনা হেলা পরে মিশা নুয়া ওড়িশা তানে দেখা মা মাতা মন বাবা ভাই মন যুবক বন্ধু মন কত লাগা দেলা 10,000 টাকা দেলা বাবু জনকে পিলা মনকে টপি মনকে 11,000 টাকা লাগা এবং যুবক মনকে আপন মনে মনে রাখা লক্ষে টাকা লাগা দেবা পাই নবীন পটনায়ক জন করলা আছে আমার যুবক মন মিশা পাইবা কাজে এলা তেণু মই বেশ সময় না নেনি আমার আগে আমন কইবে মুখ্যমন্ত্রী আগে পান্ডিয়া লাগে মন আছে মকে চাইরা সরা বলবে তো সরে নবীন পটনায়কের যোজনা কোনটি সস্তি আরে 2 ঘন্টা আগে সস্তি योंती ना सरकार निये ये प्रकार मुख्यमंत्री ना मिले महाप्रभु सबके मोर जुआर कर दे सब दया करी तार ऋण के हमें सब लोग वोट करी सुजवार আছে সুজলু বলে महाप्रभुরা লোক আমার কাছে তেণু সব লোক ধন্যবাদ নমস্কার জুয়ার আর গোটার স্লোগান দেবা আর গোটার সব লোক এ গোটার লোক না তকসিয়ে বলবে দুয়ার এ গোটার লোক মিস হাত পিক টেক করি কইবা নবীন পটনায়ক সব লোক নবীন পটনায়ক ठीक है आय मतलब चेतर लोग खाई बोले भूखे ना दबला कुड़ा बनेलु আছে না চিন্তা না করা সব লোক খাইবো বড়িয়া করে খাইবো আর গোটা নবীন পটনায়ক সংঘাসিনা ভোট দেবা কেউটি ধন্যবাদ সব লোককে মুন্ডিয়া মারি के जुआर करबे महाप्रभु আমকে থেকে ভোট দিয়া শান্তি দেন নমস্কার অনেক অনেক ধন্যবাদ পরে